चांद के अंजुरिया अनियन गोर बार हो कि तहर जोर के नहीं के तू बेजोर हो तहर जोर के नहीं के तू बेजोर हो गोरिया चांद के अंजुरिया अनियन गोर बार हो गोरिया चांद के अंजुरिया अनियन गोर बार हो कने हमारा साथ हो जो ना एक बार कि तहर जोर के नहीं के तू बेजोर हो तहर जोर के नहीं के तू बेजोर हो मरही के बाटे ता मार दाना जान से मरही के बाटे ता मार दाना जान से त कह के मुआवेला नजरिया के बांध से काहे के मुआवेला नजरिया के बांध से ओठवा के ललिया कनवा के बलिया अखिया के रे कजरिया ओठवा के ललिया कनवा के बलिया अखिया के रे कजरिया धन के धनिया धनिया मजा ले तकारी रे बंदरबा धन के धनिया धनिया मजा ले तकारी रे बंदरबा काहे के मुआवेला नजरिया के बान से काहे के मुआवेलो नजरिया के बान से काहे के मुआवेलो देवी जी गोपाल भैया ये दूगो में सुस्ता गए हैं आप लोग दूगो आरो बढ़ा दे मैं चाहूंगा मिस गुनगुन जी और आरोही जी आप अति शीघ्र मंच पे पधारे एक बार जल्दी से आतानी का जोरदार ताली हो जाए हमारा आगा लगा भाई साहब दिल हुआ दीवाना दीवाना दिल हुआ दीवाना नजरे चूम के आई तुझे चूम के छाने लगा नशा ओ नजरे चूम के आई तुझे चूम के छाने लगा नशा दीवाना दिल हुआ दीवाना दीवाना दिल हुआ दीवाना काहे के मुआवेला नजरिया के बांध से काहे के मुआवेला नजरिया के बांध से गोरिया चांद के नजरिया तार जोर के नहीं तू बेजोर बारू हो तार जोर के नहीं तू बेजोर बारू हो बलम जी आ जइता अरे आ जइता बलम जी आ जइता अरे आ जइता अपना लूंगी से बेना डोला जइता डोला जइता तनिका ताली के बलम जी आ जइता अरे आ जइता बलम जी आ जइता ओ आ जइता काहे के मुआवेलू गोपाल भैया अरे गोपाल भैया हमारे पप्पू भैया के तरफ से अच्छा 101 रुपए का पुरस्कार है जिसमें 100 नगद है एगो उधार है आप दे दीजिएगा। अच्छा और एक बात सुनील यादव जी के तरफ से 501 का पुरस्कार है लेकिन भैया इसमें भी 500 नगद है एगो उधार है। ताली हो जाएगा और समझ के हमारा मित्र भाई हमारा
घर से निकाले लू जब सजी सवार के राम जी बनवले बारे बड़ी फुर्सत से घर से निकाले लू जब सजी सवार के राम जी बनवले बारे बड़ी फुर्सत से पागल कहले बाड़ू तू ता पागल कहले बाड़ू तू ता बूढ़ा हो जवान के मुआ बेलू काहे के मुआ बेलू नजरिया के बान से काहे के मुआ बेलू नजरिया के बांध से हमसे दूर रह के क्या करते थे साजना तुम हमसे दूर रह के हम तो जुदाई में अकेले छुप छुप के रोया करते थे छुप छुप के रोया करते थे कि सैया लइका में सूत जाला कोरा में बाबू हम सैया लइका में सूत जाला कोरा में याके अंजोरा में ना सैया लइका में सूत जाला कोरा में दिया के अंजोरा में ना दिल का नाम आह के मुआ बेलू काहे के मुआ बेलू नजरिया के बान से काहे के मुआ बेलू नजरिया के बान से कौन गलती कोई नहीं पहला भेंट में अरे कौन गलती कोई नहीं पहला भेंट में राजा जी दर्द होता राजा जी दर्द होता पेट में काहे के मुआ बेला नजरिया के बांध से काहे के मुआ बेला नजरिया के बांध से काहे के मुआ बेलू नजरिया के बांध से काहे के कि जब से सिपाही से